स्थापकाय च धर्मस्य सर्वधर्मस्वरूपिणे अवतारवरिष्ठाय रामकृष्णाय ते नमः। अत्र सभायाम् उपस्थितेभ्यः पूजनीयमहाराजेभ्यः, ब्रह्मचारिभ्यः, विशिष्ट अतिथिभ्यः, आचार्येभ्यः, आचार्यै च मम साष्टाङ्गं प्रणामाः। अन्येभ्यः श्रोतृवर्गेभ्यः मम नमस्काराः, शुभाशयाश्च। मदीयः विषयः अस्ति अरण्यानि सूक्तम्। इदं सूक्तं ऋग्वेदस्य दशममण्डलस्य षट्चतुर्विंशत्यधिक एकशततमं सूक्तम्। अष्टकानुसारम् इदं सूक्तं ऋग्वेदस्य एकादश अनुवाकस्य अष्टम अष्टकस्य अष्टमाध्यायस्य चतुर्थवर्गस्थम्। अस्मिन् सूक्ते षट् मन्त्राः वर्तन्ते। अस्य सूक्तस्य ऋषिः देवमुनिः ऐरम्मदः, अरण्यानि देवता, अनुष्टुप् छन्दः। इदानीं का अरण्यानि? हिमारण्ययोर्महत्त्वे इति वार्तिकेन महत् अरण्यम् इत्यर्थे अरण्यशब्दात् आनुगागमे निष्प्रत्यये सति अरण्यानि इति शब्दः निष्पद्यते। एवञ्च अरण्यानि नाम महत् अरण्यम्। अरण्यानि अत्र सूक्ते ऋषिणा पशूनां मातृरूपेण स्तूयते। छायाम् अन्यस्य कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वयमातपे, फलान्यपि परार्थाय वृक्षसत्पुरुषा इव इत्यादि वृक्षविषयकानि यानि सुभाषितानि अस्माभिः श्रूयन्ते, तेषां मूलं तु वेद एव इति अस्मात् सूक्तात् ज्ञास्यते। अथवा अरण्यानि अरण्यस्य पालयित्री काचित् देवी, तदुक्तं सायनभाष्ये। अरण्यस्य पालयित्री काचिद् अधिदेवता अरण्यानि इति नैरुक्ताः। एवं तस्याः स्तुतिः अनेन सूक्तेन क्रियते। तत्र प्रथमः मन्त्रः अरण्यानि अरण्यानि असौ या प्रेव नश्यसि, कथा ग्रामं न पृच्छसि, नत्वा भीरीव विन्दति। अर्थात हे अरण्यानि, त्वं दृष्टिमार्गात् अन्तर्हिता इव जायसे। अरण्यानि बहुदूरपर्यन्तं विस्तृता, अतः तस्याः अवधिः कुत्र अस्ति इति ऋषिः निर्धारयितुं न पारयति। अतः स वदति, त्वं दृष्टिमार्गात् अदृश्य इव भवसि। ऋषेः कल्पनायाम् अरण्यानि चञ्चलबालिकावत् यस्याः गतिः निरुद्दिष्टा, एवं सा किं ग्रामगमनस्य मार्गं विस्मृतवती अस्ति इति धिया ऋषिः वदति, ग्रामस्य गमनमार्गं किमर्थं त्वम् अन्यस्मै पथिकाय न पृच्छसि? एकाकिनी अस्मिन् निर्जने स्थाने निवससि इति भीतिः किं नानुभूयते? বেদস্তুতি নামের একটি বাংলা বই আছে, যেখানে শ্রী কালীপদ ভট্টাচার্য অরণ্যানী সূক্তকে পদ্যের আকারে উনি অনুবাদ করেছেন, অরণ্য প্রশস্তি, যেখানে উনি লিখছেন, গহন গভীর ঘন সুনিস্তব্ধ ওই অরণ্যানী, তোমার প্রত্যন্ত সীমা কত দূরে কিছুই না জানি, আপন বিস্তৃতি মাঝে আপনারে হারাইয়েছ যেন, খুঁজে আর নাহি পাও, পান্থজনে শুধাও না কেন গ্রামের পথের বার্তা, এ নির্জনে একাকিনী থাকি, কখনো হৃদয়ে তব সশঙ্কিত ভয় জাগে নাকি নিতান্ত নিরালা বোধে। ततः द्वितीयः मन्त्रः वृषारवाय वदते तदुपावति चिच्चिकः, आघातिभीरिव धावयन् अरण्यानिर्महीयते इति। तत्र अरण्ये कश्चन पशुः वृषारवः, स वृषवत् शब्दं कुरुते। अपरेण केनचित् ची ची इत्याकारकः शब्दः क्रियते। एवं भाति यत् द्वितीयः प्रथमस्मै प्रत्युत्तरति इति। ऋषेः वर्णनायां पशूनाम् एते शब्दाः वीणायाः स्वराणि इव पशवश्च गायकाः ये अरण्यानीं पूजयन्ति। সাপদ গর্জন করে যবে, মনে হয় বৃষগণ ডাকিছে গভীর হাম্বা রবে, চিহি চিহি শব্দে কেহ করে তার প্রত্যুত্তর দান, যেন তারা বীণাকার তারে তালে তুলিয়া সুতান, অব্যক্ত নিক্কণ রবে ঝঙ্কারিয়া নিবিড় ঝঞ্ঝনা, মধুর সুস্নিগ্ধ স্বরে অরণ্যের করিছে বর্ণনা। তৃতীয় মন্ত্র উত গাব ইব অদন্তি উত বেশ্মমিব দৃশ্যতে,
उत अरण्यानि हि सायं शकटीरिव सर्जति। महारण्ये तथा शब्दः श्रूयते येन एवं भाति यत् गावः कुत्रचित् तृणादिकम् अदन्ति, कुत्रचित् लतागुल्मादिकं तथा वर्धितमस्ति येन तत् गृहमिव लक्ष्यते। सायंकाले अरण्यानि शकटान् निर्गमयति इति प्रतिभाति। अर्थात सायंकाले महारण्ये तथा शब्दः जायते येन एवं भाति यत् अरण्यानि शकटान् ततः বহির্নিঃসারয়তি ইতি। কভু মনে হয় সেথা চড়িয়া বেড়ায় গাভীগণ, হর্ম বলি চিত্তপটে কোথাও বা জাগাই স্বপন। মনে হয় দ্বার খুলি নিস্তব্ধ নীরব সন্ধ্যাবেলা, ঘর ঘর চক্রের রবে শত শত শকটের মেলা, বাহিরেছে সেথা হতে ও কি শব্দ জাগে থাকি থাকি। চতুর্থ মন্ত্র। গামাঙ্গৈষ আহ্বয়তি দার্বাঙ্গৈষ অপাবধিত वसन्नरण्यानां सायम् अकृक्षदिति मन्यते। हे अरण्यानि, सम्प्रति अत्र वर्तमानः कश्चन किं गामाह्वयति? अपरः कश्चन किं काष्ठच्छेदनं करोति? रात्रौ महारण्ये निवसन् मनुष्यः पक्षिमृगादीनां नानाविधं शब्दं शृण्वन् कश्चित् चौरादिः आक्रोशति इति मन्यते। গোধূলি অতীত হেরি গাভীরে করিছে ডাকাডাকি, অরণ্যের মাঝে কেহ, ও কি ধ্বনি কিসের সন্দেহ? তবে কি কাঠিছে কাষ্ঠ বন মাঝে কাঠুরিয়া কেহ কঠিন কুঠারাঘাতে? সন্ধ্যাবেলা কভু মনে হয় চিৎকারি উঠিল কেহ, জীবনের করিয়া সংশয় আপন কল্পিত ভয়ে হেরিয়া নিস্তব্ধ অরণ্যানি। नव अरण्यानिर्हन्ति अन्यश्चेन्नाभिगच्छति, स्वादोः फलस्य जग्ध्वाय यथा कामं निपद्यते। अर्थात अरण्यानि तत्र निवसन्तं कञ्चित् न हिनस्ति। यदि अन्यः व्याघ्रादि पशुः तस्करादिर्वा तत्र नाभिगच्छति तर्हि कश्चन मनुष्यः रसवत् आम्रादिफलं भक्षयित्वा यथा कामं तत्र महारण्ये निवसति। কিন্তু সে করুণাময়ী, কবু বধ নাহি করে প্রাণী। আগন্তুক হিংস্র পশু আসি সেথা না করিলে বাস, বনস্থলী চিরকাল অকৃত্রিম সুখের আবাস, লোভিয়া সুস্বাদু ফল। শেষ মন্ত্র। আঞ্জনগন্ধিম সুরভিম বহ্বান্নাম অকৃষীবলাম, প্রাহম মৃগানাম মাতরম অরণ্যানিম অশংসিষম ইতি। अर्थात अरण्यानि कस्तूरी आदि गंधेन सुरभिता। सा अन्नपूर्णा, बहुविधैः फलमूलादिभिः सा उपेता। अपि च सा कर्षकविहीना, पशूनां मातृस्वरूपा। एतादृशीम् अरण्यानीम् अहं पूर्वोक्तप्रकारेण स्तुतवान् अस्मि इति ऋषिः वदति। কুসুম সৌরভ রাশি রাশি, বিস্তারী মহিমা নিজ অন্তরিক্ষে বেড়াইছে ভাসি, সুগন্ধ কস্তুরী সম। অন্নাভাব নাহিকো সেথায়, বসবাস নাহি করে গ্রামবাসী কৃষক তথায়। নাহি কর্মচঞ্চলতা নাহি জনকোলাহল, মৃগের জননী রূপা আমাদের জীবন সম্বল। एवं अत्र ऋषिः अरण्यानि न केवलं वृक्षसमुच्चयरूपा इति पश्यति, अपि तु तत्रापि चेतना अस्ति इति ऋषिः अनुभवति। अरण्यानि न कञ्चित् हिनस्ति। मानवाः यथेच्छं फलमूलादिकं ततः स्वीकर्तुं शक्नुवन्ति, तदर्थं कर्षणादिकमपि नापेक्षते। एवं प्रतिग्रहणेच्छां विनैव सा अस्मभ्यं केवलं ददाति, तत्रत्य पशूञ्च पालयति। एवं सा माता, मातृत्वात् सा पूज्या। तत्र कर्णाटके बागल्कोट् जिलायां बनशङ्करी इति किञ्चित् मन्दिरं, बनशङ्करी देव्याः मन्दिरं वर्तते। तत्र कर्णाटके तिलकारण्ये वर्तते इदं मन्दिरं। स्कन्धपुराणे पुनः पद्मपुराणे अस्याः देव्याः वर्णनं प्राप्यते। एवं जनश्रुतिः अस्ति यत् पुरा कदाचित् भीषणे दुर्भिक्षे इयं देवी शाकादिदानेन जनानां साहाय्यं कृतवती। ततः इयं देवी शाकम्भरी इति नाम्ना प्रथिता। जनवरी मासस्य पूर्णिमायां
अत्र देवीमुद्दिश्य रथयात्रा आयोज्यते, भक्तसमागमश्च जायते। एवं सा अस्मान् रक्षति, अतः तस्यापि रक्षा अस्माभिः कार्या। अद्यतनदिवसे यदा मानवाः वनानि नाशयन्ति तदा अरण्यानि सूक्तम् अस्मान् अरण्यरक्षायै प्रेरयति। वैदिकयुगे ऋषीणां कृते या आसीत् प्रशस्या माता अस्मत् सविधे सा केवलं काचित् सम्पद्रूपा। एवं दृष्टिभेदेन व्यवहारभेदः तस्य च फलं सर्वैरिदानीम् अनुभूयते एव। अतः अरण्यानि संरक्षणीया। अपि च वेदान्तदृष्ट्या आलोच्यते चेत् ऋषिणा अनुभूतम् इदं चेतनतत्त्वम् अस्मभ्यं न भिन्नम्। विवेकानन्दस्वामिनां वचः अत्र स्मर्तुं शक्यते। विच्छिन्नतायाः धारणा सा भ्रान्ता आसीत् इति प्राचीनभारतीयचिन्तकैः क्रमेण ज्ञातम्। तैः इदम् अवबुद्धं यत् सर्वेषु भिन्नेषु वस्तुषु कश्चन सम्बन्धः वर्तते, किञ्चित् ऐक्यं समग्रं विश्वं व्याप्य स्थितम्। वृक्षाः, गुल्माः, पशवः, मनुष्याः, देव्याः, स्वयं च ईश्वरः सर्वे तदन्तर्भूताः। अस्यां विचारपङ्क्तौ पराकाष्ठां प्राप्य अद्वैतिनः सर्वम् एकस्माद् एव तत्त्वात् अभिव्यक्तमिति उदघोषयन्। एवं यत्र एकत्वबुद्धिः तत्र कुतो हिंसा। मया एतावता किमर्थम् इदम् उक्तमिति चेत् ज्ञानं व्यावहारिकं स्यात्। अतः अरण्यानि सूक्तं न केवलं पठनीयम्, अपि तु तत्रत्य तत्त्वं विज्ञाय अस्मज्जीवने कुत्र तस्य उपयोगः अस्ति इति चिन्तनीयं भवति। तदा एव अरण्यानि सूक्तस्य पठनं श्रवणं वा सार्थकं भविष्यति। धन्यवादः।